जय जोहार संगवारी हो, पवन यादव पहुना डाहर ले। संगवारी हो, घर में जब जवान बेटा हो जाथे बर बिहाव के लइक, त ओकर बर लड़की खोजे बर जाथे। इही विषय ला लेके लिखे हूँ, सुनो। त ददा कथे, बेटा कब तक रबे कुंवारा, एसो करना हे तोर बिहाव, तोर संगवारी मन ला धर के जाबो कोनो गाँव। त एक ठन गाँव म गेन, लड़की चाय पानी धर के आइस, पाँव पर के गिस। तहन लड़की के पिताजी कथे, काय बूता करथस बेटा? मैं केहेंव, दूध बेच के गाय चराथों, उही म जीवन चलाथों। त कथे, याने के चरवाहा, हमर घर छत के, तुंहर घर माटी के कुरिया। कथे, नी जमे सगा, हो जाव धुरिया। फेर बिहान दिन एक ठन दूसर गाँव गेन, उहचो मोर किस्मत खेल दिस खेल। जेन लड़की ल मैं पसंद करेंव, मोला कर दिस फेल। कथे, एकदम पातर दुब्बर हस, नी हो सके तोर मोर मेल। फेर तीसरइया दिन एक ठन गाँव गेन, उहाँ लड़की के पिताजी कथे, का पढ़े हस बाबू? मैं केहेंव, 8वीं पास। वो कथे, सत्यानाश, मैं लड़की ल पढ़ा हूँ कॉलेज, कंप्यूटर घलो चलाथे, इंग्लिश में गोठियाथे, अउ मान लो तुंहर घर चल दिही, त गोबर बिनाबे, कांदी लुवाबे। कथे, नी जमे सगा। उहचो दे दिस मोर किस्मत ह दगा। फेर दू चार दिन बाद एक ठन गाँव गेन, उहाँ तुरते होगे पक्की शादी, सगई अउ शादी माड़ गे। फेर एक ठन गाँव गेन, उहचे तुरते होगे पक्की, उहाँ सगई अउ शादी माड़ गे। उही बेरा कोरोना वाला लॉकडाउन बाढ़ गे। लॉकडाउन हटिस त लड़की के दाई ददा ल करेंव फोन, त कथे, हमन तो नी जानन, तुमन हरो कोन? इही बात म फोन म होगेन झगड़ा, बनत रिहिस तहू रिश्ता टूट गे, उहचो मोर किस्मत ह फूट गे। अब अइसे लड़की देखत देखत 4-5 साल मोर उमर पहा गे। अब लड़की देखे ल जाथों त लड़की मन कथे, छी टूरा बुढ़ा गे। त संगवारी हो, अभी तक लड़की खोजत हों, नी मिले हे मोला बाई, कहूँ कर होही ते फोन करके बतहू भाई।